बताई भौजी, बहुत परेशान बानी। का भइल हो तनी बताओ। अब पूछते बाड़े तो सुना। सुनावा तो हर तकलीफ हमरा से देखल हाँ, सुना। सुनावा। सेजिया भइल कटीली हो, सेजिया भइल कटीली हो, सेजिया भइल कटीली सोवे ना सजनवा ललनवा कैसे हुई है भौजी। सेजिया भइल कटीली सोवे ना सजनवा ललनवा कैसे हुई है भौजी। का भौजी तू तो नीचे से ऊपर ले एकदम सुखा गइल बाड़ू हो। अरे हमरे घर की कहानी तनी सुना। सुनावा। सुना। सासू बाजिन कही बोलावे, नन दो ताना रोज सुनावे। का बताई भौजी, ऐसन घर द्वार मिल गइल बना कि 2-4 साल हमारे ना भी का करबू तो शादी करे खातिर परेशान रहूला झेला। अरे तो हमके पता ना रहे ना कि ऐसन घर द्वार मिली। सुनो तो गली गली ठहरत रहू शादी करे पारी। मनवा कर भौजी हो, मनवा कर भौजी तज देई परनवा हो ललनवा कैसे हुई है भौजी। जौन अनिकेत बाड़े ना। हाँ, अरे बहु ये हमार जिंदगी नाश कैले बाड़े। बहु बौराहा मनई है ननके जेपी साथ पकड़ लेले बाड़े ना यही खातिर। सुना। सुनावा। अनिकेत कई देहले अगुवाई, और उनके साथ के बाटे औरत तनी सुना। सुनावा। जेपी दिहले फसाई, अनिकेत कई दिहले अगुवाई, जेपी दिहले फसाई। दुर्गा लाल संग हो, दुर्गा लाल संग लगे नाही मनवा ललनवा कैसे होई भौजी।